कथा परोसे के सौभाग्य के प्राप्ति होहे महतारी हो, ओहे उत्तरकांड। जेन प्रश्न के हर चीज के उत्तर एमा मिलथे, उही ल कहे गे हे उत्तरकांड। जेमा आप सब झन के बीच म कथा ल रखे के प्रयास करत हन। अजु धन्य मैं धन्य अति, जदपि सब विधिहीन, निज जन जानि राम मोहि, संत समागम दीन। देखो, जिहाँ सुंदर काग भुसुंडी जी महाराज और गरुड़ जी महाराज के सुंदर वर्णन हे। जिहाँ कहे, मैं इस प्रकार के नीच हीन हरव, जे आज मैं अपन जीवन ला धन्य मानत हों। जिहाँ आज श्री राम जी के आज ए नीच पर अपन दया करिस, अपन कृपा करिस। जिहाँ आज सत्संगम के, जेकर वजह से आज मोर भेंट होइस। कहे जाथे सज्जनों कि बिन सत्संग विवेक न होई और राम कृपा बिन सुलभ न सोई। सत्संग के लाभ कब मिलही? जब परमात्मा की इच्छा होही तब मिलही ना। और वो सहज कब होही? जब प्रभु के इच्छा होही तब। काबर कि अगर कहीं भी आप ला संत मिलथे ना, संत समाज मिलथे, तो ओ संत समाज से आप ला मिलना जरूर हे। काबर कि सत्संग के लाभ करबे ना, तो जीवन में अच्छा अच्छा ज्ञान के बात मिले ला मिलथे, मैया हो। सुंदर सुंदर बात सुने बर मिलथे, सुंदर ज्ञान के बात सुने बर मिलथे, जेला हम जीवन में अपन उतारे के प्रयास करथन। आज धन्य ऐसे गरुड़ जी महाराज, जेन प्रभु राम जी के अविरल भक्ति के कथा ला काग भुसुंडी जी महाराज ला सुंदर भाव से बताइस भैया हो। अउ ए जीवन मा असल संत कोन ला कहे गे हे महतारी? ए कलयुग मा असली संत कोन हरे जानथव? कोन हरे दाई? ए त नहीं आथे नहीं। ऐसे कमंडल ला धर के वो चंदन चोवा लगाए आथे नहीं मांगे बर। आथे? इहाँ के मन देथो? देथो ना? काबर कि ना, हमर छत्तीसगढ़ असन दयालु कोनो जगह नहीं पा। ईमानदारी से बतात हँव। हमर छत्तीसगढ़ असन दयालु कोनो नहीं हे। कोनो आगे ना, मंगइया आगे, ऐसे चंदन चोवा लगा हे अउ कमंडल धरे हे, भिक्षाम देही कहाथे, तान हमर दाई मन बने सुपा म चौर धर के निकलथे। हव भाई, ये बबा आवत हे कहिके, अउ कोनो नहीं देबो, कोनो सराप वराप दे दिही त गड़बड़ हो जाही। सत्य बात ला कहात हों, खास करके हमर दाई मन। अउ शहर में जा ना, नहीं देने वाला। अरे, इतना जवान दिख रहे हो, मेहनत मजदूरी करके जिंदगी चलाते तो ऐसे भीख मांग कर जिंदगी चलाते हो करके सीधा भगा देते। हाँ, वो भगवान ला नहीं डरे, लेकिन हमर छत्तीसगढ़ के महतारी मन हा भगवान ला डरथे। हे भगवान, कोनो नहीं देबो, ओला दान नहीं करबो, त कोनो भगवान हा सही में कोनो ब्राह्मण के रूप धर के आगे, भटरी के रूप धर के आगे, वहू एक ठन विश्वास हे। हमन नहीं सोचथन नहीं कि भगवान कहीं ना कहीं रूप में जरूर आथे कहिके, कथन ना दाई? तो वास्तव में जे संत हे ना, वो संत अपने प्रचार से केवल राम नाम के मुख के ही गुणगान करही। हमर तनी आय रिहिस, अइसने एक झन भटरी आइस कथे, जेन खुद के भविष्य नहीं बदल सके मैया हो, ते हमर भविष्य ल बदल दिही हो, बदल दिही। राम अउ रावण के राशि त एके, लेकिन कर्म अलग-अलग रहिस ना, रहिस ना मैया? सबके राशि अलग-अलग हे, तो कर्म भी अलग-अलग हे। हमर कोती आय रिहिस कथे एक घर में वइसने, हमर गरियाबंद जिला कोती एक झन भटरी आइस ना उसने, त वो भटरी आइस बने, ओ कथे बने अच्छा सर्विस वाला घर गिस, पोट्ठे घर गिस गा। ओ कथे, मैं ना तोर कर जतका पैसा हे ना भैया, ओला राते रात में डबल कर दूं किस गा। ओ आदमी ल होगे लालच, जबकि वो सरकारी नौकरी वाला हे ना, 50,000 ओकर वेतन होही, जैसे भी होही। अउ ओला, ओ साधु के बात ला मान करके देख, ओकर लालच के भाव ला, ओ का करिस, ओ साधु हा सबो झन ला बने 11 बजे रात के सबो झन ला बैठाइस, घर परिवार के जम्मो झन ला बैठारिस एक जगह। अब वो लड्डू म काय मिलाय तेला कोन जानत हे? कोई जानही वो? कोनो आही ना, उसने भूल के मत करहू। अब वो लड्डू म काय मिलाय रिहिस बबा, ओ मन ला खवइस गा, सबो झन चरपट सूत गे गा। काय काय मंत्र ल पढ़ दिस, चरपट सूत गे, लड्डू खाइस तहाँ। ओकर घर के जतका सोना चांदी रुपया पैसा रिहिस, सब ला धर के फरहार। अइसे भी हे, कलयुग के संत झूठ लबारी वाला हे, सत्य वाला नहीं हे। जेन गांव-गांव म आथे ना, तो केवल वो झूठ अउ लबारी हे। अगर सत्संग के लाभ करना हे ना, तो जहां-जहां यज्ञ कीर्तन होथे, प्रवचन होथे, तो वहां जाके सत्संग के लाभ लो, वही जीवन के मूल उद्देश्य हे। कहे जाथे, कलयुग के असल संत कोन ला बताए गे हे? का भगवा चोला धर के जेहर गांव गली म आथे, देखे हो ना, भगवा चोला धर के चंदन चोवा लगा के आथे, उही हरे असली संत। ओ नो होय असली संत। जे बिगड़त समाज ला सही के रास्ता दिखाथे ना, उही हरे असल संत। अउ आजकल तो दादा झन पूछ, आज देखो, सत्संग के लाभ लेके सुंदर सौभाग्य के प्राप्ति। आज सुंदर गरुड़ जी महाराज और काग भुसुंडी हे तौन प्रभु राम जी के सुंदर रामचरित मानस के कथा ला सुन करके आज अपन जीवन ला धन्य बनाथे। वास्तव में मैया कि ए जीवन मा हम जेकर बर आए हन ना, तो केवल परमात्मा ही हमला भव सागर से पार कर सकथे, अन्यथा कोई पार करने वाला नहीं है। कथे घलक, जीवन मा काकरो ऊपर सबर दिन के लिए ताज नहीं रहय। एक दिन वो ताज ला हटे ला लगथे। एक दिन आज बाप के ऊपर पूरा धन हे ना, धन दौलत रुपया पैसा सब चीज हे, तो एक दिन वो बेटा के में जाही। जैसे राजा दशरथ जी महाराज के पूरा राजपाट के जिम्मेदारी काकर ऊपर आने वाला रहिसे? प्रभु राम जी के ऊपर पूरा राजपाट। लेकिन परमात्मा हे तौन कैसे लीला करिस। कथे घलक, आज देखो सुंदर भजन के ओर ले चलथन। बोलिए राजा रामचंद्र की जय। ये भक्ति के बंधना भैया, हे राखे रहबे, हे राखे रहबे मने मा गा। तोला आही जब सुरता, तोला आही जब सुरता, कब? जब आही बुढ़ापा गा। ये भक्ति के बंधना दीदी हो, राखे रइहौं, राखे रइहौं मन मा। तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनाऊं, गुण गाऊं सिया राम के, हनुमत देहु सहाय। मानस के प्रेमी सज्जनों, ए पावन धरा धाम के माटी महतारी ला, माता शीतला ला, छत्तीसगढ़ म विराजमान 33 कोटि देवी देवता ला कोटि कोटि प्रणाम हे, कोटि कोटि प्रणाम हे। दशरथ तुल्य पिता मन के श्री पावन चरण कमल मा, ममतामयी करुणामयी वात्सल्यमयी माता मन के श्री पावन चरण कमल मा, भरत शत्रुघ्न लक्ष्मण बड़े भैया मन के श्री पावन चरण कमल मा, हमर महतारी मन के गोदी मा किलकारी मारत आने वाले भविष्य के नान्हे नान्हे बाल गोपाल के श्री पावन चरण कमल मा, हमर श्री हरि महिमा महिला मानस परिवार, ग्राम मुड़ागांव, जिला गरियाबंद के नान्हे नान्हे लइका मन के डहर ले आप सब झन ला दंडवत प्रणाम हे। स्वीकार करो, स्वीकार करो, स्वीकार करो। सज्जनों, बड़ खुशी के बात हे कि सुंदर पावन धरा धाम मा राम कथा के आयोजन ल रखे हवय। एला देख के सुन के इहाँ के जनमानस हा बड़े सुघर अकन के राममय हो गे हवय। अइसे लागत हे जइसे डाली डाली हा, पत्ता पत्ता हा घला ए राम नाम के बोली ला सुने बर आतुर हवय। सज्जनों, ए राम कथा ला बड़े बड़े ऋषि मुनि मन पार नी लगा पाइस, त मैं एक तुच्छ अबला नारी जाति ए राम कथा के का थाह लगा पाहूँ। फिर भी ए हमर परम सौभाग्य के बात आय कि हमर मन जइसे अबोध लइका ला ए पावन धरा धाम म बुला करके हमर जीवन ला कृतार्थ कर देव। अगर हमर बोली भाखा म कोनो प्रकार के भूल होही मइया हो, त अपन लइका समझ के क्षमा करहू, क्षमा करहू, क्षमा करहू। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। बोलिए उमापति महादेव की। कइसे हो गे हे दाई हो? चार्जिंग उतर गे हे का वो? उतर गे तइसने लागत महूँ ला। एती चाय वाय नइ आइसे? नइ आइसे? कइसे समिति वाला भइया हो, चाय वाय दे दे करो गा, उकरो मन के ड्यूटी हे। ओ दे देखो भई, लबारी मारत हे कहाथे, अब कोन सही कहाथे, कोन लबारी मारत हे, ओला आप ही मन जान सकथे। अउ एक बात तो बताओं, ए काय कथे, जइसे हम पेपर म उत्तर लिखथन नहीं दाई हो, लिखे रथे खाली स्थान पूरा करो कहिके, वइसने ढंग के ना ये खाली स्थान ला पूरा करो न मइया। सबो झन पूरा करहू ना त ठंडा घला नइ लागे वो दाई हो। सही त कहात हों, एक एक कन, एक एक कन घुचत जाव नहीं तन। इतनी घुचो न वो। भइया मन ला घला कबो तहूँ मन पहिली इतनी घुचो। अब दई मन हे, जे मन ह सियानी दई हे, ते मन तो कोंटा म बइठबेच करही, काबर तो उंकर अड्डा रथे। अब ओकरे बर तो पेंडाल वाला भइया मन ह बने सियानी दई मन बने जमा के बइठही कहिके दे खंभा ल खड़ा कर दे हे बिचारा मन। त सियानी मन दई मन कम बइठथे, बने बहिनी मन जादा बइठ जथे दबा के कसता। त अभी ले शांति नइ रहना हे, काबर कि हमर मन के त आखिरी ड्यूटी हे दाई। काली 26 जनवरी हे का? डायरेक्ट बूंदी झोंके बर जाबो, अउ का हे, इंचे रबो हम मन। 26 जनवरी तक या 26 तारीख के त सुबह कन के बाचे झंडा फहराए। हम मन जाबो कहाथन इहाँ ते, एकट्ठा बूंदी झोंक के जाबो। बनही नहीं? बनही ना? तुन हमर मन बर सिरा जाही। नी सिराय ना? त एक बार प्रेम से जयकारा लगाहू, बोलिए राजा रामचंद्र की जय। तभो ले गिने चुने आदमी उठात भगवान। ए भइया मन तो साल ओढ़े, ते मन तो गा झन पूछ। ओ नानचिन लइका स्वेटर ओढ़े, ते हा अइसे करत हे, फेर बाकी झन मन। नवा नवा साल हे वो। हवा जादा जाथे कहाथे ना भौजी। सबो झन ला हाथ ला उठाना हे ना। चलो तो। गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। ए देखे भइया, संचालक भइया, देखे अभी सही कर बैटरी डाउन लगे हे ना। ले अनु, इसने करू त बूंदी नइ मिले काली, तुमन मैं बता देंव बिहाने ले। चलो तो। गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। कोनो कहाथे भइगे ददा, चाहा पिया गे का। उसने लागत भई मोला, काबर तो जाड़ के मारे हाथ ऊपर तनी नइ जाथे कस। अउ कई झन मन तो अइसे धरे हे, अइसे, "झन छूटबे रे माड़ी, छोड़ के मत जाबे मोला," कहा। याद हे, जेसीबी जइसे माटी खनथे नहीं, वइसने ढंग के जेसीबी बरोबर तो एला दबा दे हकन के, "झन छूटबे" कहिके। त एला छोड़ना हे, दोनों हाथ ला का करना हे? ताली बजाना हे, सेवा करना हे महतारी हो। काबर के कहे जाथे, बड़ भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सत्संगति पावा। ए तन बड़ भाग से मिले हे महतारी हो। लख चौरासी योनि भटके के बाद म ये मानव तन मिले हे। एक बार सोच के विचार करके देखो कि 84 योनि में हम काय काय के रूप धरे होवन, का टेटका रहेन, का घिरिया रहेन, का मच्छर रहेन, का माछी रहेन, जानथो दाई हो? का सुअर रहेन, का बकरा रहेन, तब जाके ये मानव तन मिले हे। लख चौरासी योनि भटके के बाद म ये मानव तन मिले हे। अउ ये मानव तन के उद्धार कामा होही? जब हरि के भजन करबो, राम के भजन करबो, कीर्तन करबो, त ये जीवन के बेड़ा पार होही, अन्यथा बेड़ा पार होने वाला नहीं। काबर कि हमन भगवान से ना एक ही वादा करके आए ना, जब सब संसार में आए त। कहे जाथे कि जब नवजात शिशु माँ के गर्भ में रथे ना मैया, तो माँ के गर्भ एक काल कोठरी बरोबर अंधियार रथे। उहाँ लट्टू वट्टू नहीं है। ओकर डायरेक्ट संपर्क कहाँ से रथे? प्रभु राम से रथे। जे ओला वास्तव में राम नजर आथे, ओकरे सेती कथे, जब स्त्री गर्भवती रथे ना, तो अच्छा अच्छा बात सुनना चाहिए, अच्छा अच्छा हर एक राम कथा सुनना चाहिए, भजन सुनना चाहिए। अउ आजकल के मन तो सीधा फाइट वाला देखथे। सही तो। अपने मन पहली मोबाइल देखे के आदत रही, त वो लइका ही तहू नहीं देखी वो। ए दई मन के जाए के पारी होगे कस लागत। देखो, कहे जाथे, राम कथा कहे बर ना, प्रभु राम से मिलना सार हे महतारी हो। जब हम ए संसार में आए ना, तो भगवान से वादा करे हन कि हे परमात्मा, जब मैं संसार में जाहूँ ना, तो केवल तोर भक्ति ला करहूँ, तोर ध्यान ला लगाहूँ और तोर भजन ला छोड़ के अन्यथा मोर काम नहीं है कहिके। लेकिन जब ये संसार में हम जन्म लेके आथन ना, तो नानचिन लइका जब रोथे ना दाई हो, तो ओकर रोए के पीछे में भी किलकारी रहिथे। जब वो लइका रोथे ना, तो ओकर मुख से आवाज भी आथे, रोए के पीछे कुछ शब्द छिपे रथे, मैं कहाँ आ गेंव, कहाँ आ गेंव कहिके। काबर कि जब वो संसारिक जीवन में जैसे आथे ना, तो मोह माया के बंधन में बंध जाथे। काकरो बेटी बन के आगे तो काकरो बेटा बन के आगे, काकरो नाती बन के आगे तो काकरो नतनीन बन के आगे। अउ इही लइका जब छोटे से बड़े होही ना, तो अभी तो भजन करे के बहुत समय हे, कीर्तन करे के बहुत समय हे। उही लइका जब सज्ञान होगे, पढ़े लिखे के दिन होगे, तो अभी तो हमला पढ़ना लिखना हे, अभी तो भगवान के भजन करे के बहुत समय हे। जब उही लइका विवाह के योग्य होगे ना, तो घर परिवार संभाले के अभी समय हे, अभी तो हमला भगवान के भजन करे के कोई समय नहीं हे। अउ जब जीवन में अंतिम क्षण, जब लाठी सहारा बनथे ना, उही समय में हम परमात्मा ला याद करथन। जब जीवन में थर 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 कांपत रथे ना बबा मन हा, दाई मन हा, जब हाथ पैर नहीं चले धरे अउ लाठी जीवन के सहारा बनथे, उही समय कथे घला, कोई कहे ना तो सही बात ला कहे। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। बेटा कहे दादा कब मरही, बइठ के संगी जहुरिया मा, जहुरिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। उही समय म पछताथे दाई हो। उही समय म पछताथे कि वास्तव में भगवान तोर भजन ला करे रहतेंव, तोर कीर्तन ला करे रहतेंव, तो आज मोर जीवन म ए लाठी मोर सहारा नहीं बनतिस, मोर औलाद मोर सहारा बनतिस। अउ उही भाव के साथ सुंदर भजन की ओर ले चलथन। बोलिए राजा रामचंद्र की जय।